नमस्कार दोस्तों, आप सभी का मेरे यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips में बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, अभी तक आप लोगों में से जो जो मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, वो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन बटन को दबा दीजिए, ताकि जब भी मैं इसमें कोई वीडियो डालूं तो सबसे पहले आपके मोबाइल तक पहुंचे, आपके मोबाइल तक पहुंचे। तो दोस्तों, आज मैं आप लोगों को बताने वाला हूं कि छत्तीसगढ़ी गाना कैसे लिखथंव मैं हा, अउ छत्तीसगढ़ी गाना लिखे बर आप मन ला का का जरूरत हे, आप मन नवा राइटर कैसे बन सकत हवा, आप मन के म का का गुण होना चाहिए कि आप मन राइटर बन जावा, आप मन एक अच्छा गाना लिख सकत हा। त संगी हो, हमन अपन छत्तीसगढ़ी गाना लिखबो त कैसे लिखबो? छत्तीसगढ़ी गाना लिखबो त हमन ला छत्तीसगढ़ी म शब्द नॉलेज होए के जो बहुत जरूरी हे। जैसे कि हिंदी हे, हिंदी म हमन का कह सकत हन, मैंने तुमको देखा तो मुझे प्यार हो गया, न जाने मेरा दिल कहाँ खो गया। ये हिंदी शब्द हो गए। अब एला छत्तीसगढ़ी में कइसे करबो? मैं ह जब ले देखें तोला, मोला हो गे हावय मया, तैं करबे धन नहीं बता ना वो गोरी, अब मया मोला तैं हा। ऐसे कुछ शब्द है, जैसे कि मया, दया, छत्तीसगढ़ी भाषा। छत्तीसगढ़ी भाषा जानिहा त छत्तीसगढ़ी गाना लिखे सक जाहा भैया हो। अउ तुकबंदी ध्यान दिहा। ऐसे कहिहा त महूँ ल कुछ नॉलेज नहीं है, काबर कहा कि मैं न रिदम के बारे में जाना, न बीट जाना, मैं बस शब्द बस ला जमाए जानत हूँ, शब्द ला जमा देत हूँ, बस अतके जानत हूँ। अउ आप मन ला भी कहत हवं कि अगर आप मन भी लिखना चाहत हवा, नवा नवा राइटर बनना चाहत हवा, त आप मन छत्तीसगढ़ी नॉलेज ला ध्यान देवा अउ ओमा अपन भाषा ला लिखे के कोशिश करा। अपन स्टोरी ला एक कहानी, कहानी ला एक, सॉरी, स्टोरी कहानी एक ही है, ओला एक गाना के रूप में ढाला। जैसे कि कोनो ला मया होगे, त कैसे मया होगे, अब ओला का कहिबो छत्तीसगढ़ी, हिंदी में मुझे प्यार हो गया, अब वो छत्तीसगढ़ी में मोला मया होगे, ये शब्द होना चाहिए, मया होगे, मया होगे, मया होगे रे, मोला तोर से गोरी रे, हाँ तोर से रानी रे, ऐसे। जस्ट अब लड़का वो लड़की कहि दी, मया होगे, मया होगे, मया होगे गा, तोर से राजा रे, हाँ तोर से राजा रे, जब ले देखें तोला, हाँ जब ले देखें तोला, हाँ का होगे मोला, का होगे मोला, मया होगे, मया होगे, मया होगे रे, तोर से रानी रे, हाँ तोर से गोरी रे, ऐसे। अउ रहिस बात कि ये कैसे लिखबो, अंतरा कैसे बनाबो, त मुखड़ा बनावा, अंतरा अपने आप बन जाई भैया। शब्द बस जमाना है, ओकर बारे में स्टोरी बनाहा अपन। जैसे कि एक स्टोरी बना दिया कि स्कूल में मया होगे, त गाना बना दे कि मैं मया होगे, मया होगे तोर से रानी। अब अंतरा जब ले देखें तोला कह सकत हा कि रोज पढ़े जाथा त देखथा, स्कूल जाथा त देखथा, घूमे जाथा त देखथा। अपन जो शब्द डालिहा वो डाला। अउ वीडियो कैसे लगिस एक बार मोला बतावा।